श्री कनकदार स्तोत्रम् अंगं हरे उलगभूषणमाश्रयन्ति भृङ्गाङ्गनेव मुकुलाभरणं तमालम् अङ्गीकृताखिल विभूतिरमाङ्गलीला माङ्गल्यदास्तु मम मङ्गलदेवताया मुग्धा मुहुर्विदधति वदने मुरारे प्रेमत्रपा प्रणनिहितानि गदाहदानि मालाक्लिशोर् मधुहरिव महोत्पलेया सा मे श्रियं तिसद् साहरसम्भवाया आमीरिदाक्षमधिगम्य मुदा मुहुन्तम् आनन्दगन्धमणिमेषमनङ्गतन्त्रम् आगेगरस्तिगनि निगपद्मनेत्रम् बुद्ध्यै भवेन्मम भुजङ्गसयाङ्गनाया बाहुर्वन्दरे मधुचिदरितकौस्तुभेया हारावलीव हरिनीलमयि विभाति कामप्रता बहवतोऽपि गडाक्षमाला कल्याणमावहतु मे कमलाललाया कालाम्पुताळि ललितो रसिकण्ठपारे तारादरे पुरस्त्रिया तडिदङ्गणेव माधुः समस्तजगतां महनीयमूर्ति पत्राणि मेदि सद्भार्गवनन्दनाया प्राप्तं पतं प्रथमतः खलु यत्प्रभवान् माङ्गल्यभाजि मधुमादिनि मन्मथेन मय्यापतिः मन्तरमीक्षणार्थं मन्तालसंसमहरालय कन्यकाया विश्वामरेन्द्रपदविप्रमदानदक्षम् आनन्दहे तुरतिकं मुरविद्विषोऽपि ईशन्नुषीतुमैशनमीक्षणार्थं मिन्दीवरोदर सहोदरमिन्दिराया इष्टविशिष्टमतयोऽपि ययातयात्र तिष्ठा त्रिविष्टपवपदं सुलभं लभन्ते तिष्ठिस्तिपर्यकिष्टकमलोत्तर तीर्तिरिष्टां पुष्टिं किशिष्ट मम पुष्करविष्टराया तद्याद्यानुभवनो त्रविनाम्पुताराम् अस्मिन् किञ्चन विगङ्गविषविषण्णे दुष्कर्म कर्ममपनीय शिराय दूरं नारायण प्रणयिनी नयनाम्बुवाह कीर्देवदेदि गरुडध्वज सुन्दरीति साहंबरीति शशिशेखरवल्लभेति सृष्टिति प्रलयकेलुषु संतिताय दश्यै नमः त्रिभुवनैक पुरोतरुण्यै श्रुत्यै नमोऽस्तु सुपकर्मफलप्रसूत्यै रत्यै नमोऽस्तु रमणीयगुणार्णवायै शक्त्यै नमोऽस्तु सदपत्रनिकेतनायै पुष्ट्यै नमोऽस्तु पुरुषोत्तमवल्लभायै नमोऽस्तु नाळीगणिबाणनायै नमोऽस्तु दुःखोदधिजन्मभूम्यै नमोऽस्तु स्वामां क्रो
सोदरायै नमोऽस्तु नारायण वल्लभायै नमोऽस्तु हेमाम्बुजपीठिकायै नमोऽस्तु भूमण्डलनायिकायै नमोऽस्तु देवादिदयापरायै नमोऽस्तु स्वाङ्कायुतवल्लभायै नमोऽस्तु देव्यै भृगुनन्दनायै नमोऽस्तु विष्णुरुरसिद्धिदायै नमोऽस्तु लक्ष्मी कमलाललायै नमोऽस्तु दामोदरवल्लभायै नमोऽस्तु कान्त्यै कमलेक्षणायै नमोऽस्तु बुद्ध्यै भुवनप्रसूत्यै नमोऽस्तु देवादिभिरसितायै नमोऽस्तु नन्दात्मज वल्लभायै संवत्कराणि सकलेन्द्रियनन्दनानि साम्राजदानविभवानि सरोरुषाक्षि त्वन्वन्दनानि तुरिदाहरणोद्यतानि मामेव मादरनिशं कलयन्तु मान्ये यत्कटाक्षसमुपासनाविति सेवकस्य सकलार्थसम्पत् सन्दनोदिवशनाङ्गमानसै त्वामुरारिहृदेश्वरीं भजे सरजितनिलय सरोजहस्ते धवलदमां शुगगन्धमाल्यशोभे बहवति हरिवल्लभे मनोजे त्रिभुवनभूतिहरि प्रसीदमह्यं दिक्कस्तिविकनककुम्भमुखवरुष्ट शर्वाहिनी विमलचारुजलाब्धुदाङ्गी प्रातर्नमामि जहदां जननीमशेषं लोहादिनादकृदिनी अमृतान्ति पुत्री कमले कमलाक्षवल्लभे त्वं करुणापूरतरङ्गितैर्यपाङ्गै अवलोहय माम किञ्चनानां प्रथमं पात्रमकतिरमं दयायां स्वन्तिये सुधिप्रमीन् प्रणन्वहं त्रयीमयीं त्रिभुवनमातरं रमां गुणादिका गुरुधरभाग्यभाङ्गिना भवन्ति ते भुवि बुधभाविदासया भवन्ति ते भुवि बुधभाविदासया सर्वं कृष्णार्पणं தவறுகள் இருந்தால் மன்னிக்கவும்.